तुझी अखिन में गोड़ा अदा खैर आए अखिन में कख वजियो तेंजे करे गोड़ा तवन डॉक्टर अज तुझी मौत जो तमाशो हे पूरो जग ॾिसंदो खिलाफ वर्जी जो इंजाम इहो ही हूंदो आ मौत सिर्फ मौत चाहतो चवे चंगेज जी कैद में पखी असां हिन पखी जा पर कटे हिन खे बे औलाद करे छडियो आहे पर हिन खे अन्या ता या खबर कोन पई आहे त जडे मां जायो शैतान दुहल वजाया हा यमदूद सहरा गाया हा फिरौन नचो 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 माइक सचो सिंधी आयो ऐं सिंधियुनि जी इहा रिवायत रही आहे त हू पंहिंजी धरती माउ ख़ातिर मौत जी माला ते गिजी में पाए सघनि था पर के हालातू ऐं चंगेज़ अॻियां सर झुकाइण ख़लीस गुनाह समझंदा आहिनि जेको फार्मूलो कन खोले मुत जेको फार्मूलो मुझे ज़हन में आए वो हिन मुल्क ऐं हिन क़ौम जी अमानत आहे तू मुझे रगन में रद्द करी सकी तो पर इन फार्मूले जी एक सिट में मुझे ज़हन में नथो कढी सके तो मुका एक मासूम थी कैसी आए जेकॾहिं मूंखे ॾाढी रोचना त बि लतीफ़ जी नगरीअ मथां कुर्बान करे छॾिया अॼु तूं मूंखे मारी दे त सुभाणे सिंधी क़ौम ऐं देश जी हुकूमत तुंहिंजी गंदे वजूद खे सलाम चौक ते लटकाए छॾींदी मुफ्ती चक्कर मियां पोपी अक्कड़ न वई अथसि अरे ख़बर आहे मूंखे तुंहिंजे हिन मुल्क ऐं देश जी हितां जी हुकूमत सचे सपूतनि खे सीने में गोली हणी छॾींदी आहे मुर्दा परस्त क़ौम आहे मुर्दा परस्त अरे चल मीर मुर्तदा जड़े शींहं ते बि न उथी त तूं कहिड़े बाग़ जी मूरी आहीं सिधी तरह मूंखे फार्मूलो ॾे न तो छा पर तो जड़ा 50 शैतान पे गजी वजन तबे मुखा ही फार्मूलो नथा हासिल करे सघन मां पंहिंजी लत सां बेटाई जिन तोई ते अहिड़ो ते दास लॻी वेंदुसि जो मुंहिंजा ई मारूड़ा ऐं सिंधी क़ौम तो जड़े नमरूद जो नालो हमेशा हमेशा लाइ मिटाए छॾींदी बकवास बंद कर असीं नथा चाहियूं त हिन मुल्क में अमन ऐं सुकून हुजे मां हिन मुल्क खे बर्बाद करे छॾींदुसि छो त मां खोपड़ी शैतान जी झोपड़ी आहे शैतान जी झोपड़ी पाप नगर हिन पाप
बाप नगर जी गाल न कर। तो चरबट नगरी नाहे बुद्धि जित डाडो थींदो गाबो इन शहर जो राजा राजधनी तेह चरबट जो बेबाबुआ। अंधे दस्तूर के बेतु के तूर के मन तो मना। अंधे दस्तूर के बेतु के तूर के मन तो मना। मन तो मना मन तो मना मन तो मना मन तो मना। न को दिल थी करे गाल तस्लीम ही। न को मुँह जो जहन तो करे ही यकीन। न को दिल थी करे गाल तस्लीम ही। न को मुँह जो जहन तो करे ही यकीन। बेर चेबो ना है बबुरा जे बूरा के माना तो मना। बेरु चेबो ना है बबरा जे बूरा के माना तो मना। माना तो मना माना तो मना माना तो मना। अंधे दस्तूर के बेतु के तूर के माना तो मना। माना तो मना माना तो मना माना तो मना माना तो मना। नाहे जोर जी मेहंदी लगंदी करें। नाहे वारिय जी दीवार ठहंदी करें। नाहे जोर जी मेहंदी लगंदी करें। नाहे वारिय जी दीवार ठहंदी करें। अहिड़े कूड़े कलम कूड़े मंशूर के माना तो मना। अहिड़े कूड़े कलम कूड़े मंशूर के माना तो मना। माना तो मना माना तो मना माना तो मना। अंधे दस्तूर के बेतु के तूर के माना तो मना। माना तो मना माना तो मना माना तो मना माना तो। अरे चंगेज़ जॾहिं जनम वरितो त शैतान बि शर्म में ॿुॾी मरी वियो। ऐं तो वरी चंगेज़ जो करे पान वठी पंहिंजे मौत खे आवाज़ ॾिनो आहे। छो त मुंहिंजी खोपड़ी शैतान ला इलाहा
अल्लाह मोहम्मद रसूल अल्लाह। कामरान पुत्र तू अची वएं छा ॻाल्हि आहे पुत्र तुंहिंजी अखियुनि में ही ॻोढ़ा। हाँ अंकल, हाँ अंकल, मूंखे हिन ख़ुशी जे मौके ते बाबा जी यादि अची वई। अॼु जेकॾहिं मुंहिंजो बाबा ऐं भाइर भेनरूं ज़िंदा हुजनि मूंखे पंहिंजे हथनि सां मोड़ ॿधंदा, भेनरूं सेरा ऐं लाॾा ॻाइनि। पर ख़ैर अंकल, अभी मूंखे पंहिंजी औलाद खां बि वधि प्यार ॾिनो आहे ऐं मूंखे उहो एहसास बि न थियणु ॾिनो त मां यतीम आहियां। पुत्र तुंहिंजो पीउ ऐं मां तमामु सुठा दोस्त हुआसीं। अॼु खां 15 साल पहिरें जॾहिं तूं 5 सालनि जो हुएं त इन्ही घर में इन्ही जाइ ते तुंहिंजो ऐं रेशम जो मङणो थियो ऐं इन्ही ॻाल्हि जो गवाह हिन घर जूं दीवारूं ऐं ज़मीन आसमान आहे। पुत्र अॼु वक़्तु अची वियो आहे त तुंहिंजी ऐं रेशम जी शादी कराइजे ऐं मां पंहिंजे कयल कौल खे पूरो कयां। चाचा चाचा साईं, मां तव्हांजी अज़मत खे सलाम थो कयां ऐं अव्हांजा लख थोरा जो अव्हां हिन यतीम ते एॾो वॾो एहसान कयो। पुत्र तूं मौलवी खे निकाल ऐं चई आयो आहीं? हाँ चाचा साईं, आउं मौलवी खे चई आयो आहियां, हू सुबुह सवेर पहुची वेंदो। त ठीकु आहे पुत्र, मां अंदरि हली तयारी वठां थो। रेशम, तू हिन मौके ते मूंखां हेॾो परे छो थी रही? ही ॾिस, चांद रोकी रात ऐं चमकदड़ सितारा पंहिंजी जोड़ी ॾिसी झूमनि था पिया।